हेलो, हाँ जी, कौन बोल रहे हो? अच्छा, करनाल ब्रांच वाली। अरे बेबे, तने क्यूकर करया है? आए, तने क्यूकर याद आई? परफेक्ट जाटनी। हैं? हैं? धमकी? तेरे ती धमकी देऊ थी? आए, उसका के है धमकी देने, कुत्त्या के गू का? अच्छा, नेपालन। कुण दे थी? नेपालन दे थी? के कहा है? नु कहा, चाहे हरियाणा के सारे गुंडे आ जाओ, मैं किसे ते नहीं डरती। सच्ची, आड़े गुहाणे में घणे। गुहाणे वाला तो डर जाएगी। सच्ची बेबे। के कहा, ब्रांच छोड़नी पड़ेगी? छोड़ दी तने फिर? रुपये उल्टे मिल गए फिर तने? कितने रुपये ला रखे थे? ओए, 90 लाख। ओए भगवान, मेरा तो अटैक आ गया होता है बेबे। तने तो मार करी थी मैं कती। 90 लाख, मैंने तो सुने भी कोनी थे। ए, तने ब्रांच पर 90 लाख ला दिए, तेरा भला हो जियो बैरण। 90 लाख में तो तू के बेरा के कर दे। अरे, ए इसू गाड़ी की ब्रांच ली तने, बदमाश की, देश की लुच्ची या गुंडी, सतखसमी या। तने इसकी ब्रांच लेने की जरूरत थी? पहला मैं नाटी थी तमने, तमने भी पहला नू होगी, दी, दी, दी। दीदी ने दीदे फोड़ दिए थारे, मेरी तलाकणा के। फोड़ दिए ना, बैठा दिए ना, 90-90 लाखा में तुम। 90, 90, 90, 90, 90, 90। हे भगवान, मन्ने तो गिनती भी ना आती इतनी। आए, तेरे ऊपर ब्लेम भी लाओ थी लुच्ची रांडिया। एक या आप गुंडी है, ज्यां तै लाओ थी तेरे ऊपर ब्लेम। या बदमाश है, वो काला सांप रहन लाग रहा है के धोरै, वो काला सांप है ना, वो काला सांप के इसका बेबे का लोग सौर, काला सांप इसका वो है, वो है जो कहा करे हैं। और के सोचा है तू? अच्छा, ये थारे रुपया तै ये कोठी लेन लाग रहे हैं के? मन्ने तो बेरा ही ना था। हे भगवान। अच्छा, मॉडल भी होगी भैया। मॉडल किसी आए, कती गंदी लाग गई। बेबे साचे मन्ने भी देखी थी थोड़ी सी, कती उल्टी पड़न ना होगी। आई, इसने मॉडल कहा करे हैं। ए, इसकी बुढ़ंगड़ी ने शर्म नहीं आई। इसने मॉडल बनने का इतना शौक है, इतना फेमस होने का इतना शौक है। आ इस लुच्ची ने, उघाड़ी ने, बेशरम नेपालन ने अपना छोरा क्यों ना मॉडल बनाया इसने? करियर उसका आगे काम आओगा, इस लुच्ची का कितना करियर काम आ असल में। अच्छा, या 16 साल की नहीं हुई है। अरे भगवान, आए रिश्ता देखा इस खातर। कंती हो तो रिश्ता देख ले बेबे, 16 साल वाली खातर एक 14 साल का बालक देख ले। अच्छा, हे भगवान। आए फिर थारी अक्ल मारी जा रही थी बेबे, तमने शर्म कोनी आई? मैंने रुक्के मार मार मेरा गला दूख लिया, मेरा थूक सूख गया। भोंक भोंक कन है। ए मत पड़ियो इसके चक्करा में, ए बड़ी उघाड़ी रांड सै या, बहुत गुंडी है या, बहुत बेशरम सै या। थारे समझ में नहीं आई। असल में थारे भी आई 80-80, 90-90 लाख की चोट लगी ना, थारा जिब समझ में आई। फ्लुएंसर, फ्लुएंसर, दीदी, दीदी, दीदी। देख लिया दीदी का काम। ए डट जा, होल्ड करिए एक भाई, ए डटिए बेबे। हाँ बेटी, के कुण आ रहा है? हैं? ये कुण सी आ गई? नजफगढ़ वाली आ गई। आए बैठा ले, नु को एक बार करनाल वाली तै बात करा, एक बार बैठाऊ ना। चा पानी दे दे बेटी इतना। ए बेबे, ई बुआ नजफगढ़ वाली आन बैठी, के करूँ बता, मैं किस किस के फैसले करूँ बता बेबे। मेरे जी ने साका हो गया, नु कहे, बेबे, इब तू बता, तू के करा? बेबे, तू सरकारी वकील है। ए, जुकर तन्ने फोन कर रखा ना, या तो आए बैठी, नजफगढ़ वाली तो बैठी सही बैठक में, बालक नु कहा, नजफगढ़ वाली आ रही। आए, मैं किस किस ने सलाह दूं? ए, मैं तो तुमने गाम साझला वकील बना दिया, और गाम साझला भी क्या, हरियाणा साझला वकील बना दिया, फ्री का वकील। आए, तुम ये सूट तो इन फ्लुएंसरा ने दो और सलाह मेरे पे मांगो, क्यों बेबे? क्या खातर मांगो मेरे पे? अच्छा, मेरे तो उम्मीद है। अच्छा, ए बेबे, कोई बात ना, ए तू सब तै सूधी, तू मन्ने सब तै पहला तेरी मेर ली थी। इतनी सूधी है बेचारी, इतनी सूधी लुगाई का भी इसने अक्कल मार ली। आए, थोड़ी बहुत के मोकला रुपया था तो के इस रांड का फेंकण ना था बेबे? ए डट एक भाई, आप नजफगढ़ वाली बोले। कह तो दे एक बार, नू कह मेरी माँ बात करण लाग रही है किसे कै फोन पे, अर इमरजेंसी है, नू ना बताइए, करनाल आली तै करै है ना, करनाल आली तो नहीं। नू कह बैठ आंटी, तू चा पाणी पी, रोटी पाणी खाओ तो रोटी पाणी बना दे बेटी, मैं एक बार बात कर आऊँ बेटी, या सूधी लुगाई है कति, कति शरीफ सै। ए हाँ, ए आए तन्नै सुण तो नहीं री, मन्नै म्यूट करया था। सुण गई तो ना, ए भगवान, तेरी तो तारीफ करूँ थी फिर, तेरे ती तो गाल ना बकी मन्नै। अर गाल तो मैं किसे तै भी ना दिया करती बेबे, वो कह्या करै ना, साची बात इसी लाग्या करे जो आंख में आंगली मार दी, आंख में आंगली मार दी। तो मेरी तो साची बात है बेबे, गाल जा तो लागै तमने। अर देख बेबे, तेरे ती तो मन्नै गाल भी नहीं दी कदे भी, साची बात है। अब बता दे, आज तक दी हो तो, तेरी तो मेर में सबतै पहला मैं बोली थी, ए वा शरीफ लुगाई लूट करी है इसने। आए, छोरे की कती नहीं चालती, छोरा तो कती ए जनानिया है जमा। आए जनानिया गैल रह के जनानिया ए होगा, बस लटूर लटूर है और कुछ नहीं। हाँ, कती कुछ भी नहीं, मेरा तो छोरा मार करे कती जमा। अर वो उघाड़ा धोरै बैठा गंद देखे जा है, वो काला सांप उनके घर में नू फण ठाए बैठा है, नू चढ़ा रहे उसके। अर कुछ नहीं, म्हारे घरां तो पंछी भी पर नहीं मार सकता, अर अनजान आदमी का तो मतलब है के है, साची बेबे। अच्छा तो आए तेरे तै फेर बतला लूं मैं, करनाल आली, फेर बतला लूं। ए वा नजफगढ़ आली बाट में बैठी है, ए उसने भी निमटा दूंगी, कोई बात ना बेबे। मैं तो तमने सरकारी वकील तो बना ए दिया, कोई बात ना, मेरी तो फ्री सेवा है। मन्ने ना चाहते सूट साट बेबे, मैं तो अपने सस्ते पहर लिया करूँ, मन्ने महंगे सूटा की आदत कोनी, कोना चाहते बेबे। ठीक सै, ठीक है बेबे, फेर फ्री होकर फेर कर लूंगी मैं तेरे धोरै, ठीक है? अगली सलाह फेर दे दूंगी। एक बार मैं उस नजफगढ़ आली ने भी बैठा लूं, बूझ लूं एक बार। नू सोचेगी मैं तो घरां आ रही हूँ, आप रांड फोन पर लाग रही, बतला लूं। एक बार होल्ड करिए। हाँ भाई, हाँ, हैं? कैथल आली भी आ रही है। अरे भी न मैं खा लिए, मेरी ये तो चा पाणी, चा पाणी तो चल दूंगी, पर ये मेरा बारणा क्यों गाण लागी? एक कैथल आली ने भी, दोनों ने कट्ठी बैठा दे तर। अच्छा, ये कट्ठी आई थी, कैथल आली और नजफगढ़ आली कट्ठी आई, और अपने घरां न्यारी न्यारी बड़ी। अच्छा, तन्ने कैमरा में देख ली? ठीक सै तो बैठा एक बार, मैं एक बार इसने करनाल आली निपटा दूं। ठीक है बेबे, फेर करूंगी ये मैं, राम राम। ए बेबे, आए, इब तू बता बेबे, कुण सी नजफगढ़ आली कुण सी है? अच्छा, तू सै, अर तू है, तू कैथल आली। अच्छा, आए, मैंने तो नू सुनी थी कैथल आली तो बड्डा अफसर की घर आली, बेबे, बेरा ना बहू, बेरा ना माँ, बेरा ना कुछ, नू सुनी थी मन्ने तो। आ, इसका डंडा ना चढ़ाया गया थारे पे। ए, और कुछ ना तो मेरी भाभी ने पीट तो दो, कालजा तो सीला होना चाहिए। बता, हैं? बता बेबे, चा पाणी पिया दी? पी ली तमने? चोखा बेबे, थारा, आए तमने मेरा बारणा क्यूकर पाया बेबे? क्यूकर टोया तमने मेरा बारणा? क्यूकर तमने मेरा नंबर टोया? नू बताओ। ये मेरे धोरे के सॉल्यूशन है बेबे जी? मन्ने पहला नू कही बेबे, मत फंसो इस रांड के चक्करां में, ए मत फंसो इस उघाड़ी के चक्करां में, ए इस उघाड़ी ने पीसा चाहिए है बस, इसने कोई ना इज्जत बेइज्जती मतलब, ना किसी की भावना हो तो मतलब इस रांड ने। आए तम थारे जिब समझ में ना, इब क्यूकर सुण, इब तम मन्ने क्यूकर टोह हो बेबे? जिब तो तम भी कती ढूंगे का ढूंगा लाकर ना उसको वो करया करती, उसकी हाँ माँ, हाँ दीदी, हाँ दीदी, हाँ दीदी। बारणे आगे आए आदमी की बेइज्जती नहीं करया करते। अर मैं बेइज्जती नहीं करी बेबे, बस तमने बताऊं हूँ, मेरा भी दर्द होवा है, थारा नुकसान इतना इतना है। तमने कै रुपये लाए? 50 लाख है। आए तन्ने, कैथल आली, थारा तो नू कह मोकला रुपया है, डीसी के बेरा ना एसपी के बतावें थे, मतलब कुछ बतावें थे, बड़ा ए पोस्ट पर बतावें थे थारे, अक बड़ी ए पोस्ट पर था कोई, था अक बेरा ना सै, तुमने करोड़ों ले लो, चुंग लो गंडे, चुंग लो, ले लो न रुपये। और कुछ ना तो मेरी भाभी ने ठोक दो गेर का उस सिटी में, पीडी सिटी में, और उड़े नू दे घुस्सा, दे घुस्सा, दे घुस्सा, नू मार दो। कम से कम सिड़क होनी चाहिए, बदला होना चाहिए। तम कुछ भी नहीं कर पाई। आए चुपचाप अपने घरां लुट पिट कर तम अपने घरां बैठ गई, तमने शर्म नहीं, तमने मेरा बारणा पाया, तमने कोर्टा का, तमने थाने का राह नहीं बेरा। अब सारी दुनिया तो मैं ये रास्ते दिखाऊंगी ये थाने के, कोर्टा के, हैं? सरकारी वकील बना दिया तमने तो मैं फ्री का एडवाइजर, मैं फ्री में नहीं एडवाइस दूंगी कती भी। अच्छा, तम हांगा कर लोगी मेरी गैल? क्यों बेबे, तमने हांगा जिब ना करया, जिब ना करया, दे सटोरी, दे सटोरी, दे सटोरी वाला आवे थी रांड, जिब तम नांगा ना करया, कि भी ना किसे लुगाई खातर नू ना कहवै, तू किसे के बाळक नू ना कहवै। जिब तो तम हाँ दीदी छोरी, हाँ दीदी बेटी खातर, बेटी खातर, बेटी खातर। मेरा बेटा भी बहुत दर्द तै जाम राख्या मन्नै, बहुत घण्या तै, पूरे 12 घंटे दर्द लागे थे जिब पैदा होया था। तो मेरे धोरै के करण आई बेबे, नू बताओ तुम, सीधी ही या बात बताओ। हाँ, उसतै तो बात होई थी मेरी, वा तो कह थी, धमकी दे थी, नू कह दे, हरियाणा का कोई गुंडा हो, मेरे पैरों की जूती है। सुनी थी, रिकॉर्डिंग सुनी थी, बताइए ना किसे ने, रिकॉर्डिंग सुनी थी। एक भाई तो उसने माता जी, माता जी कह के उसका तो दर्द हो गया, माता जी क्यों कह दी, मैडम क्यों ना कही, ए लुच्ची रांड, नू ना बेरा। असल में उसने तो, वा तो मैडम कह के खुश है, क्योंकि मैडम का जो मीनिंग होता है वो तो उसने बेरा है, बेरा है। आपां तो मैडम कुहा के खुश कोन्या बेबे, आपां तो माता जी कोई कहो तो कति राजी होया करूँ मैं तो। बालक, चाहे मेरी उम्र का भी माता जी कह दे, मन्ने तो जी भी काली नहीं आया करती। इब अगला प्रोसेस के है थारा? अच्छा, मेरे पे बूझण आई हो। आए मैं क्यों खा ली है? छोरा फेर नू कहगा, तू वकील ना बणा माँ, तू खामखाई की वकील ना बणा इनकी। अर के करूँ फेर भला? ए बेबे, गेर कै उड़ै बगड़ में उसनै आडी, अर दे घुस्स्यां, दे घुस्स्यां, अर को थप्पड़, अर लुगाई लुगाई लाग जा। वा के कह थी, अक मेरा हाथ ला के दिखाइए उस भाई तई, उस गारमेंट आले तई, अक मेरा हाथ ला। ए लुच्ची रांड, आदमी कद लुगाइयां कै हाथ लाया करै, गुंडी। उसनै नू तो कह दे, नू कह हम ला के दिखावांगे तेरा हाथ भी अर पाँ भी, तन्नै दे लातां, दे लातां। उसनै लीली कर दिया मेरी भाभी नै कती। रपिये तो आणी जाणी कोन्या, या तो जच ली, तमने भी बेरा होगा आणी जाणी कोन्या। अर वे सूट साट खिंड मिंड हो लिए थारे, है ना, हो गए ना खिंड मिंड। आज तम अपनी अपनी दुकान करके बैठी, तम पहला अपनी करके बैठ जाओ यार। आज तक तो तम इतना ग्रो कर जानती, अक वो तो कुत्ता का गू पाछे रह जाए रे। पहला क्यों ना सोची तमने बेबे? पहला तो तमने परफेक्ट जानी भुंडी लाग्या करती, परफेक्ट जानी गाली देवे, परफेक्ट जानी गाली दे, परफेक्ट जानी उसकी छोरी ने कह, उसकी छोरी, उसकी छोरी ना पे कह देगी दुनिया, मेरे कहने की जरूरत कोन्या। मैं तो ना तो कदे पहला कही अर ना बाद में कही, ना आज कहती, लेकिन प्रत्यक्ष को प्रमाण की आवश्यकता नहीं होती। जो जैसी चरित्र माँ का होगा ना, अर ये बड़े बोल नहीं है, जैसा चरित्र माँ का होगा, बेटी के अंदर वे गुण आवे आवेंगे। जो माँ अपने बालक ने बोलना की तमीज नहीं सिखा सकती ना, रोड रोड को वो लटूर तो रोड बता रहा, बोलने की नहीं की क्या बोल रहे हो, हैं? जनानियां सा, मर्दां आले काम करने चाहिए, आदमी जात में पैदा हो रहा है। मेली मम्मी, मेली मम्मी, मेली मम्मी, तेरी मम्मी का चुतड़ा पे मार। तेरी मम्मी, तेरी मम्मी है किसे दिन की उगाड़े तू, बेशरम। बदमाशा धोरा, फलाने न जाना है, दकड़े न जाना है। थूक दिया था ना मैंने, देख ले, फोन करवाया था। अच्छा, तुमने बेरा इस बात का? अच्छा, मेरे तो डर है, के कह थी? आज सलवार में मूत लिकड़ गया।